पैदल चल रहा हूँ, गाड़ी चाहिए। जीवन के सफर में सवारी चाहिए, अकेला है मिस्टर। अबे यार, मोर टानिक हा यार। अबे यार। ना, कहाँ हस बेटा? काय होगे बाबू? जा त बेटा, एक कट्टा बीड़ी लाबे मोर बर। हाँ बाबू। जल्दी आबे रे। अरे हाँ ना गा। ये तो क्या? 2 मिनट रुक बेटा। ये लगा, मोर बाबू कहाँ जाही? 2 मिनट तो दम धर रे बेटा। कहाँ जाव रे? का बोलत रहे? एक कट्टा बीड़ी दे गा जल्दी, मोर बाबू कहाँ जाही? वो सामान तो नहीं बेटा मोर पास, खतम हो गए। अगर इतने समय तक रुकवा दे रहे। बेटा, बेटा, वो सामान कहाँ धर के भागत है बे?